इंसान खुद के गलती पर सबसे अच्छा वकील बन जाला और दूसर के गलती पर सीधे जज बन जाला। पर इंसान ही नइखे समझत कि ई दुनिया के कड़वा सच इहे बा कि चाहे कितनो धन धन करला पर मरे के बाद शोक पत्रिका में निधन ही लिखल जाई। इंसान के फितरत भी अजीब है। आदमी भगवान से लाखों करोड़ों रुपए की चाहत रखेले, पर जब वो मंदिर जाले तो जेब में सिक्का ढूंढेले। इंसान घर बदलेला, पहनावा बदलेला, रिश्ता बदलेला, दोस्त बदलेला, फिर भी परेशान रहेला काहे कि वो खुद के ना बदलेला। यही से ज़िंदगी में खुश रहे के बा तो सबसे पहले खुद के बदला, अपन सोच के बदला। कौन का कर रहल बा, कैसे कर रहल बा, काहे कर रहल बा, एकरा से आप जितना दूर रहबा उतना ही अपन ज़िंदगी में खुश रहबा। मुँह में जबान सब रखेला, हम ई कर सकीले, हम वो कर सकीले, लेकिन कमाल तो वहे करेला जे ई जबान के संभाल के रखेला। गलती पर साथ छोड़े वाला तो बहुत मिली, पर गलती पर समझा के साथ निभावे वाला बहुत कम मिले हैं। यह कारण है कि सच के साथ देवे वाला दुनिया में अक्सर अकेला ही रह जाला। जहाँ तक रिश्ता के सवाल है, लोगन के आधा वक्त अनजान लोगन के इम्प्रेस करे में और आधा वक्त आपन के इग्नोर करे में चल जाला। ये दुनिया से थोड़ा संभल कर रहिए हमारे दोस्त। यहाँ लोग खुशियाँ छीन के पूछेला कि खुश है। केहू हालात के ना समझेला तो केहू जज्बात के ना समझेला। ये तो बस आपन आपन समझ है कि केहू कोरा कागज भी पढ़ लेता तो केहू पूरी किताब भी ना समझेला। हित चाहे वाला पराया होकर भी अपना है और अहित चाहे वाला आपन होकर भी पराया है। रोग आपन देह में पैदा होकर भी हानि पहुँचावेला और औषधि वन में पैदा होकर भी हमनी के लाभ पहुँचावेला। फलदार पेड़ और गुणवान व्यक्ति ही झुकेला, सूखा पेड़ और मूर्ख व्यक्ति कभी ना झुकेला। कदर किरदार के होला, वरना कद में तो साया भी इंसान से बड़ा होला। पैसा तो सब कमावेला, पर आप दुआएं भी कमावा, काहे कि दुआएं वहाँ भी काम आवेला जहाँ पर पैसा काम ना आवेला। अगर आपसे केहू कुछ मांगे तो दे दिहल करा और ऊपर वाले के शुक्रिया अदा करा, काहे कि वो आपके देवे वालन में रख ले हैं, ना कि मांगे वालन में। दोस्तों, हमेशा उन लोगन के कदर करा जे आपके आपन है और जे हमेशा आपके भला चाहेला। एक सच छुपल होला जब केहू कहेला कि मजाक रहल यार। एक भावना छुपल होला जब केहू कहेला कि हमरा कुछ फर्क ना पड़ी। एक दर्द छुपल होला जब केहू कहे कि सब ठीक है। एक ज़रूरत छुपल होला जब केहू कहे कि हमरा के अकेला छोड़ दा। बातन के समुंदर छुपल होला जब केहू आपन खामोश रहेला। हमेशा एक बात याद रखिया, खुशनसीब ऊ ना है जेकर नसीब अच्छा है, बल्कि खुशनसीब तो ऊ है जे आपन नसीब से खुश है। सही वक्त पर पियल कड़वा घूट अक्सर ज़िंदगी में मिठास भर देवेला। दोस्तों, वीडियो के अंत में हम सिर्फ इतना कहब कि ये ज़िंदगी भी बड़ा अजीब है। इंसान के आवे के खबर 9 महीने पहले लग जाला, पर ओकर जाए के खबर के पता 9 सेकंड पहले भी ना लगेला। वीडियो में कहल बात से सहमत है तो वीडियो के अपन दोस्त और परिचितों के साथ शेयर करा और हमारे प्रयास के सफल बनावे में अपन योगदान दा। अगर वीडियो अच्छा लगल तो वीडियो के लाइक करके हमार हौसला बढ़ावा। तो हम मिलब आपसे अगला वीडियो में। तब तक देखत रहा मोटिवेशनल भोजपुरी। थैंक यू।